हमन आज अउ फिर से समुद्र में नहावत जावत हवन। सब झन तैयार हो गए, आधा झन निकल गए हे। है ना, आज लास्ट दिन हरे पुरी के। चलो देखन कइसे मजा आथे आज पुरी में। सब झन तैयार हो गए, देखाओ सब झन। ए दे आवत हे दाई मन ह, ए तैयार हो के निकलत हे। कहाँ हे दीदी मन ह? संगवारी हो, सब नहात हे, फोटो खिंचवात हे। ए छाया। कई मस्ती करा सब झन, कितना लहर आ देखो। आज हमार लास्ट दिन, अच्छा ना हो। चलो, चालू है। बाद में आबो। तैयार हो, बाद में आबो, तैयार हो। हाँ, रुक जा, मैं सीधा। संगवारी हो, हमन नहा धो के निकल गए फिर घूमे बर। अब आज लास्ट दिन हे हमन के, फिर आज घर जाबो। रात को 7 बजे ट्रेन हे, तो प्रसाद ले बर आए हमन सब झन। अभी फिर तैयार यार होके फिर समुद्र तरफ देखो। आधा झन पछुआ गए ना बेटू, वहाँ आधा झन मन हवा। हमन आए, चलो नीचे जाओ। ले डरे बाटा सब झन ला। ए दे। अउ एमा खांचा मन जोरा गे पूरा। 30 किलो लिस हे, 30 किलो हे। एक कन जगह नहीं, यहाँ दे झोला भरा गे। ए हमर प्रसाद। सीमा सब झन ला बांटत हे, वो खांचा पूरा 30 किलो ले हमन ह, सब झन के बैग में डल गिस होही। हेमा तोर खांचा पा ए दे बैग में डाल रही, तो पूरा बड़े वाला बैग दिखत ना, छोटे होते, वो पूरा खांचा हे। 4 किलो खांचा ओमन ले हे, एमन 2 किलो, हमन भी 2 किलो, अउ सीमा दीदी मन 5 किलो ले, 5 किलो। सीमा दीदी 5 किलो, 2 किलो हा बांटे खरे, अउ ए 10 किलो ले ए हा, ए हा। संगवारी हो, हमन घर जाबर निकल के पूरा बैग मन यहाँ नीचे आ गे, अउ आवत हे आधा बैग मन ह। पूरी बहुत अच्छा तरीका से घूमे ना, मन बहुत मजा आइस पुरी में। अब घर जाए भी आगे। सब झन ऊपर में हे, अभी चोटी वोटी करत हे, मैं नीचे उतरे हूँ, चोटी वोटी कर। देखो इतना सा। और नाचा नाचो। लक्की। नचैया मन खड़े थे। ना ना ओ ना ना वो ना ना। ले ना बाबू, गा ना। आई बेटा, पापा आई, पापा आई। मत आ पापा, मत आ, मत आ, मत आ। चलो, चलो, घर जाएंगे पूरी से, घर, घर, घर। बाय छाया, दे न बेटी एक। नहीं देस ना, चल ठीक है। शिव पूरी। बाय बाय पूरी। आज ना एकदम ना अकड़ गइस हमर गोड़, त हम निकल गे रहेन सीधा। अभी पूरी से निकलत हन संगवारी हो, बस। परन दिन के दिन खराब, हाँ, वो दिन से ना एकदम रो हाँ, वो सब बात माने, वो सब बात माने। आवाज ना पास में रहता, वो बहुत दूर दूर का। रात में तो दिन है, एक आज मजा इस नहाए में, और ले सबसे ज्यादा मजा आज इस नहाए में, लेकिन जल्दी निकाल दिस, करके शॉपिंग करने से। अब देख सकते हो इतना अच्छा, अब मेला भरा गे। देखो पीहू कैसे बैठा रे कर पापा। ए दादा, अभी हेमा गिरा दे रही से तू। बैठा, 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 बैठा। चल, चल, आवाज। हाँ भाई। ए दे भाभी देथे मोला। संगवारी हो, हमन घर पहुंचने वाला हन, सुबह हो गए, रात कन ट्रेन बैठे रहेन। और जीजू के हेयर स्टाइल देखो, हेमा बना है, लड़की वाला हेयर स्टाइल बना दे। संगवारी हो, हमन घर आ गए हवन। सब झन एकदम ट्रेन में हालत ठंडा हो, तो वीडियो शूट नहीं कर पाए हवन। तो नहा धो के सब रेडी हन। अब खाना बनत हे, अभी खाना बनत, तबे हाँ चिकन सब्जी बनी, तो मैं यहाँ मसाला ये करत हूँ, भुंजत हूँ, देखत हूँ। ये जितना सारा मसाला, ये जीरा हरे बस, और का धनिया वनिया होही, और चिकन ओती काटत मामन दिखलात हूँ। चलो। कराही जर जी, अभी नहीं लाने मिक्सी ला। हाँ, इसने 3 किलो लेती तब बना रही थी। है ना बेटी, तेरी मम्मी घूमने गई ना बेटी। अब पीहू मस्त ठसन से सो। संगवारी हो, जेकर मन कुकरी नहीं खाते मन हा एला खाही पनीर अउ अंडा नानही एक झन बर, एक दू झन बर, दू झन बर अंडा, तीन झन बर पनीर अउ अब्बड़ झन बर कुकरी। अतना सारा। संगवारी हो, दो ठो एदरा खा हे, टूरा हमन ला देवत नहीं हे, अउ एक ठो धर के घूमत, एक ठो ला हे। पीहू ह सुते के बेरा, पिए के बेरा सूत गे, त तोला माजा नहीं दो कहा दो। अउ लाहा पूरा मार डरी टूरा हा। हाँ, मैं अभी पिए च नहीं हो ना। बाऊ जा पी संगवारी हो, एला पीबो। अउ एक ठन अउ मार हे, तभो ले हरामी टूरा हा। ओकर भरोसा में नहीं बैठ रहा। आय, फ्रूटी। का बना धर रे? ले पीहू ल दे दे बरे। माँ, ता पी ले। ए फ्रूटी, मजा आगे फ्रूटी पिए में भैया। ए दे। छाया ली। छाया। नहीं, चल खड़े हो, सब झन के बता। चल, खड़ा हूँ मैं। बाहर में मत जा रे, छेनी। ए दिया। वीडियो बना, तोर मामी डाल ले। अपने बनावा तो ऐसे ऐसे करके बना दे अपन लो, हाँ दे। देखा, पीछू कर, पीछू कर, छोड़, छोड़, छोड़। दीदी मन घर जावत हे अभी। यहाँ तो गंजे झोला झंगार। कैसा रकम झोला, झोला तीन झन मन के बैठे हे। बाय। संगवारी हो, देखो मन लड़ई हो, पिया अउ हेमा एकर गोड़ दबावत। एकर गोड़ दबावत याद थन सब पी पी के। संगवारी हो, दीदी मन भी घर जावत हे, सबके धीरे धीरे विदा होवत हे। जाता हो गयो। बाय। चल। बोल। मैं का करत हे, संगवारी हो? देखो। ये दे, मोर मौसी एला बनाए। मोर मोती एला बनाए। मोर पापा मोर मम्मी से झगड़ा हुआ। मोर पापा मोर मम्मी से झगड़ा। अब मोर मम्मी अब हाथ बैठे हे। ए झगड़ा हो संगवारी हो। संगवारी हो। झगड़ा होवत हे। संगवारी झगड़ा होथे। हिंदी में बोले था ना बेटी। हिंदी। हिंदी मतलब मैं लिख रही हूँ। संगवारी हो की ना? की ना थे? संगवारी हो देखो। क्या कर रही है छाया? बैठी है। क्या लिख रही है? A for Apple. वैसे लिखते हैं ए फॉर एप्पल? ये तो गोदा गादी दिख रहा है बेटा। ऐसे लिखते हैं, दिखा, मैं लिखा रही हूँ। ए दे। देखो मोती। मौसी को अरे बोलती है छाया, देखो छाया गंदी है ना। छी छाया गंदी।